اور اسرائیل کی غزہ پر بمباری چوتھے روز میں داخل ہو گئی۔ تازہ بمباری سے مرنے والوں میں عورتیں اور بچوں سمیت ایک ہی خاندان کے 14 اور دوسرے خاندان کے 8 افراد بھی شامل ہیں۔ غیر ملکی میڈیا کے مطابق اب تک شہید فلسطینیوں کی تعداد 704 ہو گئی ہے، جبکہ 3800 زخمی ہیں اور اس دوران ایمبولینسز اور طبی عملہ بھی اسرائیل کے نشانے پر ہے۔ رپورٹس کے مطابق بجلی اور جنریٹرز کے ذریعے فیول کی کمی کے باعث اسپتالوں میں بھی مشکلات کا سامنا ہے۔ غیر ملکی میڈیا کے مطابق اسرائیلی فوج کی غزہ کے گنجائش آباد علاقوں میں اندھا دھند بمباری سے 2 صحافی بھی جاں بحق ہو گئے۔ علاوہ ازیں اقوام متحدہ کے ادارے کا کہنا ہے کہ 1,87,000 سے زائد فلسطینی گھر چھوڑنے پر مجبور ہو کر اسکولوں میں پناہ لیے ہوئے ہیں۔ تو دوسری طرف حماس نے اسرائیل کو خبردار کیا ہے کہ اگر غزہ پر حملے بند نہ کیے تو یرغمالیوں کو مار دیں گے۔ مذمتی تنظیم حماس کے ترجمان ابو عبیدہ کی جانب سے جاری بیان میں کہا گیا ہے کہ درجنوں اسرائیلیوں کو یرغمال بنایا ہوا ہے۔ اسرائیل جب بھی غزہ کے شہریوں پر بمباری کرے گا، جواب میں اسرائیلی یرغمالی کو مار دیا جائے گا۔ اسرائیلی وزیر دفاع ایلی کوہن نے کہا کہ حماس نے 100 سے زائد اسرائیلیوں کو یرغمال بنایا ہوا ہے۔ حماس کی دلیرانہ کارروائی کے بعد اسرائیل غزہ پر اندھا دھند بمباری کر رہا ہے، جس کے نتیجے میں اب تک متعدد فلسطینی شہید اور سینکڑوں زخمی ہو چکے ہیں اور رہائشی عمارتیں ملبے کا ڈھیر بن چکی ہیں۔ اسرائیلی وزیر اعظم نے فلسطین میں حماس اور لبنان میں حزب اللہ کے خلاف بھرپور طاقت کے ساتھ کارروائی کا اعلان کر دیا۔ غیر ملکی رپورٹس کے مطابق حماس کے مذمت کاروں اور اسرائیلی فورسز کی جھڑپیں جاری ہیں۔ اسرائیل پر حماس کے حملوں میں ہلاک اسرائیلیوں کی تعداد 1100 ہو گئی۔ اسرائیلی وزیر اعظم نے حماس اور حزب اللہ کے خلاف بھرپور طاقت کے ساتھ کارروائی کا اعلان کیا ہے، جبکہ انہوں نے اپوزیشن سے ہنگامی حالات میں قومی اتحادی حکومت کے قیام میں تعاون کی اپیل کی ہے۔ انہوں نے اعلان کے بعد اسرائیل کی جانب سے جنوبی لبنان پر حملے میں لبنانی مسلح تنظیم حزب اللہ کے 3 فائٹر جاں بحق ہو گئے۔ برطانوی خبر رساں ایجنسی رائٹرز کی رپورٹ کے مطابق حزب اللہ نے بھی اسرائیلی فوجیوں کی چیک پوسٹوں پر گائیڈڈ میزائلوں سے جوابی حملے کیے ہیں، جس میں 2 اسرائیلی فوجیوں کی ہلاک ہونے کی اطلاعات ہیں۔ اس کے علاوہ اسرائیلی وزیر دفاع غزہ کی مکمل ناکہ بندی کا حکم دے دیا ہے۔ گرفتار افغان دہشت گردوں نے قلعدم ٹی ٹی پی سے منسلک ہونے اور پاکستان میں کارروائیوں کا اعتراف کر لیا ہے۔ دہشت گرد سیف اللہ نے کہا کہ 10 مارچ کو ہم 11 آدمی افغان سرحد پار کر کے پاکستان میں داخل ہوئے۔ ہم 11 افراد میں 6 افغانی اور 5 پاکستانی شامل تھے۔ سیف اللہ نے کہا کہ نوید، یاسر، وقار کے پاس خودکش جیکٹیں تھیں، جن میں 2 گرینیڈ تھیں۔ ہمارا کمانڈر چمتو سیکیورٹی فورسز کے خلاف بارودی سرنگ نصب کر رہا تھا تو دھماکہ ہو گیا۔ گرفتار دہشت گرد نے بتایا کہ ہمارا کمانڈر چمتو بچ گیا یا مر گیا، مجھے کچھ نہیں پتا۔ اس کے بعد ہم پر پاک فوج نے چھاپا مارا، جس سے ہم ایک دوسرے سے بچھڑ گئے۔ 5 دن بعد آرمی نے مجھے ڈھونڈ کر گرفتار کر لیا۔ ایک اور دہشت گرد شاہ محمود نے کہا کہ مولوی محمود اللہ کے کہنے پر ٹی ٹی پی گروپ میں شامل ہوا۔ میرا کمانڈر مفتی نور ولی ہے، میں ان کے ساتھ تشکیل کے لیے وزیرستان آیا تھا۔ شاہ محمود نے بتایا کہ ہم 9 افراد تھے جو تشکیل کے لیے آئے تھے، ان میں سے 5 افغان طالبان تھے۔ ہم خود کے راستے پر وزیرستان آئے تھے، یہاں ہم عمر اور خالد کے ساتھ ملے۔ دہشت گرد شاہ محمود کا یہ بھی کہنا ہے کہ ہم نے کرک گیس پلانٹ پر حملہ کیا، جس میں 4 افراد شہید ہوئے۔ یہاں سے کلاشنکوف، 4 فون اور 2 یونیفارم لے کر چلے گئے اور میں افغانستان واپس چلا گیا تھا۔ آگے بڑھے اور آپ کو بتائیں، چیف جسٹس کی سربراہی میں فل کورٹ پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ کی سماعت ہوئی۔ ایم کیو ایم نے پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ کی سماعت کی حمایت کر دی۔ اس کے وکیل فیصل صدیقی نے دلائل دیے کہ آرٹیکل 151 میں لفظ لا کا مطلب ہے کہ وہ کسی قسم کا قانونی اختیار تو دے رہا ہے۔ جسٹس اعجاز الاحسن نے کہا کہ میں ایک سوال پوچھنا چاہتا ہوں۔ چیف جسٹس پاکستان نے کہا کہ میری اپنے ساتھی ججز سے درخواست ہے کہ اپنے سوالات کو روک کر رکھیں۔ 4 سماعتوں کے باوجود یہ ہماری کارکردگی ہے کہ ایک کیس ختم نہیں ہوا۔ مسٹر صدیقی، آپ ہر سوال کا جواب نہ دیں، اپنے دلائل پر توجہ دیں۔ چیف جسٹس کے روکنے کے باوجود جسٹس منیب اختر نے سوال کیا کہ صرف یہ بتا دیں کہ آرٹیکل 151 میں لا کا کیا مطلب ہے۔ چیف جسٹس نے جسٹس منیب سے کہا کہ اگر آپ نے پہلے ہی ذہن بنا لیا ہے تو فیصلے میں لکھ لیجئے گا،
जस्टिस मुनीब अख्तर ने कहा कि बेंच का हिस्सा होने पर मेरा हक है कि मैं सवाल करूं। मेरा मसला मेरा सवाल है और इसका जवाब दें। अगर इस तरह सवाल के दौरान खलल डालेंगे तो ये नामुनासिब है। चीफ जस्टिस पाकिस्तान ने रिमार्क्स दिए कि मैं सवाल में खलल नहीं डाल रहा, वकील को सुन लेते हैं, फिर सवालात का जवाब आ जाएगा। हमें पहले ही राय देने के बजाय फैसला लिखना चाहिए। फैसल सिद्दीकी ने कहा कि पार्लियामेंट सुप्रीम कोर्ट के इख्तियारात को कम करने जैसी कानून साजी नहीं कर सकती। मौजूदा कानून से मगर ये असूल मुतासिर नहीं हुआ। जस्टिस एजाजुल एहसन ने कहा कि एक्ट से सुप्रीम कोर्ट की आज़ादी में मुदाखलत की गई। जस्टिस मुनीब अख्तर ने पूछा कि क्या लेजिस्लेटिव एंटरप्राइज पार्लियामेंट को सुप्रीम कोर्ट पर सुपरवाइजरी का इख्तियार देती है। तो दूसरी तरफ और 9 अक्टूबर की दरमियानी शब 8 सोप में दहशतगर्दों के साथ फायरिंग तबादले में जामे शहादत नोश करने वाले मेजर रजा अली शाह शहीद और हवलदार निसार अहमद की नमाज जनाजा पूरे फौजी एजाज के साथ उनके आबाई इलाकों में अदा कर दी गई। ISPR के मुताबिक मेजर रजा अली शहीद की नमाज जनाजा पूरे फौजी एजाज के साथ उनके आबाई इलाके सरगोदा में अदा की गई। ISPR ने बताया कि नमाज जनाजा में शहीद के अहले खाना, अजीज़ो अकारीब, पाक फौज के अफसरान, उमायदीन इलाका और लोगों की कसीर तादाद ने शिरकत की। हवालदार निसार अहमद की नमाज जनाजा उनके आबाई इलाके विहाड़ी में अदा की गई, जिसमें अहले खाना, अजीज़ो अकारीब, पाक फौज के अफसरान और उमायदीन इलाका ने शिरकत की। ISPR ने कहा कि पाक फौज के बहादुर जवानों की ये कुर्बानियां दहशतगर्दी के खिलाफ जंग में हमारे अज़म को मजीद मजबूत करती हैं। मादरे वतन से दहशतगर्दी के नासूर के खात्मे तक हमारी ये जंग जारी रहेगी। निगरां वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ ने कहा कि स्मगलिंग और गैर मुल्की करेंसी की गैर कानूनी तिजारत पाकिस्तान के वजूद के लिए खतरा है। सीनियर सहाफ़ियों से गैर रस्मी बातचीत करते हुए उन्होंने इंकशाफ किया कि मकामी हुक्काम की मिली भगत से स्मगल शुदा ईरानी तेल की 27,000 गाड़ियां रोजाना गैर कानूनी तौर पर पाकिस्तान में दाखिल हो रही थी। इन गाड़ियों के दाखिले के लिए मुतालिका डिप्टी कमिश्नर को 1.25 लाख से 1.5 लाख रुपए फी गाड़ी रिश्वत दी जा रही थी। डिप्टी कमिश्नर स्मगलिंग में किरदार अदा करने वालों को भी शेयर्स दे रहे थे। उन्होंने कहा कि इन गाड़ियों की सरहद पार से गैर कानूनी नकलो हरकत तकरीबन बंद हो चुकी है, अगरचे अभी तक मुकम्मल तौर पर यह स्मगलिंग नहीं रुकी। उन्होंने कहा कि अस्करी और सिविल क़यादत ने स्मगलिंग के खिलाफ फैसला कुन मुहिम शुरू की। गुज़िश्ता 3 साल में यह ऐसी दूसरी मुहिम है, लेकिन इस बार क्रैकडाउन शदीद था। यह मेरा फैसला था कि ईरानी तेल की पाकिस्तान स्मगलिंग को रोका जाए, जिस पर पाक फौज ने अहम किरदार अदा करते हुए बड़े पैमाने पर क्रैकडाउन शुरू किया। निगरां वज़ीर आज़म ने मजीद कहा कि अगस्त से पहले ईरानी तेल की स्मगलिंग को बहुत से लोग कानूनी समझते थे। बेरोजगारी को बलोचिस्तान में स्मगलिंग के जारी रहने की दलील दी गई, जिसके लिए सरकारी मुलाजमतों को जानबूझकर खाली रखा गया। उन्होंने कहा कि 2020 में इस वक्त की हुकूमत ने भी ईरान से मसनूआत की स्मगलिंग के खिलाफ क्रैकडाउन शुरू किया था, जिसका तखमीना उस वक्त सालाना $2 अरब था। उनका कहना था कि बलोचिस्तान के रास्ते मुल्क के दिगर हिस्सों में अशिया की गैर कानूनी सप्लाई के रास्ते 3 साल कबल बंद हो गए थे। इसके नतीजे में 1674 गैर कानूनी POL वेडल आउट लिस्ट सील किए गए। कराची में गैर कानूनी तौर पर मुकीम अफगान बाशिंदों के खिलाफ जारी क्रैकडाउन के बाद बड़ी तादाद में अफगान महाजरीन ने अपने मुल्क वापस जाने की तैयारियां शुरू कर दी। सिराब गोड सुपर हाईवे, अफगान बस्ती, कोची कैम और इत्तेहाद टाउन समेत शहर में मौजूद दीगर अफगान इलाकों से लोगों का इनखला शुरू हो गया। अफगान महाजरीन अपने अहले खाना समेत बसों के जरिए चमन के रास्ते अफगानिस्तान रवाना हो रहे हैं। इस हवाले से सिराब गोड बस अड्डे पर अफगान बाशिंदों की बड़ी तादाद अपने साजो सामान के साथ बसों में अफगानिस्तान वापस जाने के लिए रवाना हुई, जबकि बसों के जरिए कराची से चमन बॉर्डर तक का किराया 7,000 रुपए वसूल किया जा रहा है। तो दूसरी तरफ इसराइल हमास जंग के बाद खाम तेल की कीमतों में इजाफा हो गया। एशियाई मंडी में कीमतें 4.7% तक बढ़ गईं। दौरान ट्रेडिंग ब्रेंट खाम तेल की कीमत $86.65 फी बैरल तक पहुंच गई। WTI की कीमत में 4.5% इजाफा हुआ, जबकि WTI की फी बैरल कीमत $88.29 हो गई।
अब बात करते हैं कुछ बिजली की। तो मुफ्त बिजली नहीं मिलेगी। यूनिट के हिसाब से बिजली कंपनियों के अफसरों को पैसे देने की समरी तैयार है। बिजली कंपनियों के अफसरों को मुफ्त बिजली की जगह माली सहूलत देने की तैयार कर ली गई। सराय के मुताबिक ग्रेड 17 से ग्रेड 21 के अफसरों को माहाना मुफ्त यूनिटों की फराहमी बंद करने की सिफारिश की गई है। काबीना कमेटी बराए तवानाई की जानिब से पावर डिवीजन की समरी पर आइंदा इजलास में मंजूरी देने का इम्कान है। मुफ्त यूनिटों की सहूलत खत्म करने से सालाना 6 अरब रुपए से जायद बचत होगी। सराय का कहना है कि ग्रेड 17 के अफसर को माहाना 450 मुफ्त यूनिटों के बजाय 15,858 रुपए, ग्रेड 18 के अफसर को 600 मुफ्त यूनिटों की जगह 21,986 रुपए और ग्रेड 19 के अफसर को माहाना 880 मुफ्त यूनिटों के बजाय 37,594 रुपए देने की सिफारिश की गई है। सराय के मुताबिक ग्रेड 20 के अफसर को माहाना 1100 मुफ्त यूनिटों के बजाय 46,952 रुपए और ग्रेड 21 के अफसर को माहाना 1300 मुफ्त यूनिटों की जगह 55,536 रुपए देने की सिफारिश दी गई है। जनरेशन कंपनी के ग्रेड 17 के अफसर को 24,570 रुपए, ग्रेड 18 के अफसर को मुफ्त यूनिटों के बजाय 26,460 रुपए और ग्रेड 19 के अफसर को 42,720 रुपए देने की सिफारिश की गई है। सराफा एसोसिएशन ने सोने की कीमत के तयन के हवाले से अहम फैसला कर लिया है। कराची के सराफा बाजार में सोने की कीमतों के हवाले से हंगामी इजलास हुआ, जिसमें बिलियन के नुमाइंदों समेत सराफा एसोसिएशन के अहदेदारान शरीक हुए। इजलास में सोने की कीमतों के तयन के हवाले से अहम फैसले किए गए। एसोसिएशन ने अहम ऐलान करते हुए कहा कि अंडर बैंक के साथ मंसलिक करके रेट जारी करेंगे। सराफा एसोसिएशन के मुताबिक इसराइल फलस्तीन जंग के बाइस आलमी तौर पर सोने की कीमतों में इजाफा हुआ। तर्जुमान ने कहा कि जंग के बाइस आज मकामी तौर पर सराफा बाजार में सोना दस्तयाब नहीं था। सोने की कीमत के हवाले से तर्जुमान ने बताया कि आज मकामी सराफा बाजार में फी तोला सोना 1,95,500 रुपए का है। तर्जुमान के मुताबिक मार्केट में सोना गुज़िश्ता हफ्ते कम होकर 1,88,000 का हो गया था। और आपको बताएं, अदाकार यासिर हुसैन ने तुर्किया के मकबूल तरीन ड्रामे क्रूलुश उस्मान में मरकजी किरदार अदा करने वाले अदाकार से मिलने वाले पाकिस्तानी अदाकारों को तंज का निशाना बना डाला। अपने मुतनाज़ा बयानात पर अक्सर तनकीद का निशाना बनने वाले अदाकार यासिर हुसैन ने सोशल मीडिया पर बयान में पाकिस्तानी अदाकारों पर तंज करते हुए कहा कि खुदा की कसम, मैंने इतना मेकअप कॉस्मेटिक की दुकान पर नहीं देखा जितना तुर्किया के मशहूर अदाकार बोराक से मिलने आने वाले पाकिस्तानी अदाकारों ने किया हुआ था। यासिर हुसैन का मजीद कहना था कि सब पाकिस्तानी अदाकार सफेदी में इस भाई बोराक से भी सफेद में 2 टोन ऊपर थे। तुर्किया की आलमी शोहरत याफ्ता ड्रामा सीरीज क्रूलुश उस्मान में उस्मान का किरदार निभाने वाले बोराक ने पाकिस्तान का दौरा किया। इस दौरान पाकिस्तानी शोबिस के नामवर अदाकारों ने उनसे मुलाकात की। शुमाली कोरिया ने गजा में खून रेजी का जिम्मेदार इसराइल को करार दे दिया। शुमाली कोरिया के हुक्मरान जमात के तर्जुमान ने रोडिंग समनन अखबार में आर्टिकल लिखा है कि जिसमें ये बात कही है। उन्होंने लिखा कि गजा और इसराइल के दरमियान झड़पें इसराइल की फलस्तीनी अवाम के खिलाफ मुसलसल मुजरिमाना कार्रवाइयों का नतीजा है। शुमाली कोरिया के हुक्मरान जमात के तर्जुमान ने इसराइल और फलस्तीन मसले का हल आजाद फलस्तीनी रियासत को करार दिया है। चेयरमैन पीटीआई की साबिका अहलिया और मशहूर बरतानवी फिल्मसाज जमाइमा गोल्ड इस्मत भी इसराइल और फलस्तीन के दरमियान हालिया कशीदगी पर बोल पड़ी। जमाइमा ने सोशल मीडिया वेबसाइट पर एक बार 2 बच्चों की तस्वीर शेयर की, जिनमें से एक फलस्तीनी बच्चा है और एक इसराइली बच्चा, और दोनों ने जंग से मुतासरा हैं। उन्होंने ये तस्वीर शेयर करते हुए लिखा है कि मैं इस तनाज़े के दोनों तरफ के मासूम इंसान खुसूसन बच्चों के साथ हूँ। जमाइमा ने लिखा कि दोनों में से जो भी इंसानी हुकूक की खिलाफ वर्जी कर रहा है उसकी मसम्मत करती हूँ। अफगानिस्तान में जलजले के बाइस हलाकतों में इजाफा हो गया। अफगान हुकाम के मुताबिक होलनाक जलजले से हलाकतों की तादाद 4000 से बढ़ गई है। अफगान हुकाम के मुताबिक जलजले से 2000 घर मुकम्मल तौर पर तबाह हो गए। 35 रेस्क्यू टीमें इमदादी कामों में मसरूफ हैं। चीन ने $2 लाख इमदादी रकम अफगानिस्तान के हवाले कर दी। रिपोर्ट के मुताबिक जलजले के बाइस मिट्टी के तोदे और इमारतें गिरने से अमवात हुई। हुकाम का कहना है कि मिट्टी के मलबे के नीचे लोगों के फंसने की वजह से हलाकतों की तादाद
حالات بڑھ سکتی ہے۔ مقامی افراد کا کہنا ہے کہ زلزلے کے وقت اچانک عمارت ہلنے لگی، دیواروں کے پلستر گرنا شروع ہو گئے اور ان میں دراریں پڑ گئیں، نیٹ ورک کنیکشنز منقطع ہو گئے۔ مرد، عورتیں اور بچے اونچی عمارتوں سے دور گلیوں میں ہی کھڑے رہے اور آفٹر شاکس کے بعد گھروں کو لوٹنے سے ہچکچاتے رہے۔ بھارتی وکیل ونیت چنڈال نے ہٹ دھرمی کا مظاہرہ کرتے ہوئے ورلڈ کپ کی پاکستانی پریزنٹر زینب عباس کے بھارت چھوڑنے کو بڑی فتح قرار دے دیا۔ مہمان نوازی کی روایت پامال کرنے پر بھارتی وکیل نے شرم سازی کے بجائے ڈٹائی کا مظاہرہ بھی کیا ہے۔ ونیت چنڈال نے سوشل میڈیا پر پیغام لکھا ہے کہ زینب عباس کے خلاف ایکشن لینے پر شکر گزار ہوں۔ ونیت نے زینب عباس کے خلاف سائبر کرائم میں شکایت کی تھی، جبکہ ورلڈ کپ کی پریزنٹر زینب عباس گزشتہ روز بھارت سے دبئی پہنچی تھی۔ ونیت نے زینب عباس پر بھارت مخالف ٹویٹ کرنے کا جھوٹا پروپیگنڈا کیا تھا۔ آئی سی سی ترجمان نے زینب عباس کو ڈی پورٹ کرنے کی خبروں کی تردید کی ہے۔ بلیٹن کے اختتام میں آپ کو بتائیں، انٹرنیشنل کرکٹ کونسل نے ستمبر کے مہینے کے مین اور وومن پلیئر آف دی منتھ کی نامزدگیوں کا اعلان کر دیا۔ آئی سی سی کی جانب سے اعلان کردہ نامزدگیوں میں پاکستان کا کوئی کھلاڑی شامل نہیں، جبکہ بھارت کے 2 کرکٹرز کو نامزد کیا گیا ہے۔ نامزدگیوں کا اعلان کھلاڑیوں کی ستمبر کے مہینے کی کارکردگی کی بنیاد پر کیا گیا۔ بھارت نے شمبن گل اور محمد سراج پلیئر آف دی منتھ کے لیے نامزد ہوئے۔ اس کے علاوہ انگلینڈ کے ڈیوڈ ملان کو بھی پلیئر آف دی منتھ کے لیے نامزد کیا گیا۔ دوسری جانب آئی سی سی وومنز پلیئر آف دی منتھ کے لیے ساؤتھ افریقہ کی لورا ورلٹ اور نیڈن کلرک اور سری لنکا کی